बवाले लगवा ऐसैया काफ़ी ट्रेंडिंग में चलता गाना भाई। और जितना भी नया सिंगर बा लोग हमार भाई लोग वो जरूर चाही कि ये पर कोनो नया मैटर गावे के। तब भैया लोग हम आप सब खातिर एगो नया मैटर लेके आ चुकल बानी। बवाले लगवा ऐसैया यही ट्रैक पर हमार जितना भी भाई लोग बा नया नया सिंगर बा लोग उ लोग का खातिर बाटे। तो हम यही वीडियो के डिस्क्रिप्शन में एगो टेलीग्राम के लिंक देले बानी जहाँ टेलीग्राम चैनल के नाम हो हेल्प संगीत भोजपुरी। भाई नया नया सिंगर लोग खातिर हेल्प खातिर वो चैनल बनौले बानी। वही चैनल में हम एक गाना लिख के उमें डलले बानी। तो आप सब जाके उमें से ले सकतनी, कोनो डाउट नहीं है। तो आई लोग हम वो गाना के सुना देतानी। सुनावे से पहले हम ये कहम कि रउआ अगर चैनल पर नया बनी मधुर संगीत भोजपुरी चैनल के सब्सक्राइब कर ली। आप सबके तो पता ही हुई कि सब्सक्राइब कैला से का होला। आप अगर यूट्यूब पर वीडियो देखे नहीं तो आप सब लोग पता हो कि सब्सक्राइब कैला से का होला। नहीं के पता तो हम बतावे के चाहतनी कि यूट्यूब चैनल सब्सक्राइब कैला से ही होला कि जौन भी अगर नया वीडियो आदमी मतलब जेकर चैनल वो सब्सक्राइब करके रखले बनी वो जौन भी वीडियो डाली ओकर नोटिफिकेशन रोबा पास पहुँची ताकि रोबा ओकर वीडियो देख सके। सब्सक्राइब कैला के मतलब ही होला। तो चलिए लोग हम ये वीडियो को शुरू करतनी और सुनाओ तनी आप सबके गाना। हम आप सबके गा के सुना देतनी गाना कैसे गावे के बा। पाउडर की रिमिया लगावेला काहे अखिया में कजरा सजावेला काहे। तो ये लाइन के दू बेर गावे के बा। जैसे जहाँ दू लिखल बा ओकरा ऊपर से अगर निचला लेके दू बेर गावे के बा। पाउडर की रिमिया लगावेला काहे अखिया में कजरा सजावेला काहे। अरे सखी जान गईनी हमरा वहिया आ झूठो करे रखा भारी मकहिया के सब तिनिया के रखल है बासैया। एकरो को दू बेर गावे के बा। हरे सखी करे रखा भारी मकहिया के आ सब तिनिया के रखल है बासैया। आप सिंगर बनी तो आप सब तो कोनो बात छुपले ना रहेला। राइटर जे भी लिखेला जैसन भी लिखेला तो जहाँ जहाँ भी दू बा गाना में आप लोग समझता नहीं दू बार गावे के बा ओकरा के। तो ये फर्स्ट अंतरा बा देखिए हम सुना रहल बानी आप सबके। हमनी जैसन बुर्बक में हरिया समझे नहीं भतार के घूमे जाले काहे बहरिया रूपवा सवार के। एकरो को दू बेर गावे के बा भाई। जहाँ ये लाइन पे दू लिखल बा ओकरा के दू बेर गावे के बा। हमनी जैसन बुर्बक में हरिया समझे नहीं भतार के घूमे जाले काहे बहरिया रूपवा सवार के। हंसब लुटावेला अपन कमहिया आ झूठो करे रखा भारी मकहिया के सौतिनिया के रखल है बसैया। आ झूठो करे रखा भारी मकहिया के सौतिनिया के रखल है बसैया। तो आप सबके तीसरा अंतरा सुनावे से पहले हम वो लोग के बता दी अगर अभी तक वीडियो को कहीं लाइक नहीं कर ले तो कर दी। और टेलीग्राम जो कहनी है फर्स्ट स्टार्टिंग में कि टेलीग्राम के लिंक ये डिस्क्रिप्शन में बा जाकर ज्वाइन कर ले हम लोग। वही मतलब टेलीग्राम चैनल पर ये गाना लिख के रखल बा। आप जाई उमें ज्वाइन होखी और वो गाना के ले सकतनी। जे भी भैया गाना ली तो उमें अपन नाम लिख देम लो भैया ताकि हमरा पता चले। तीसरा अंतरा हम सुनावतनी और सुनावे से पहले एगो बहुत ही शानदार खेसारी लाल यादव के फिलहाल में गाना एगो रिलीज होइल बा जौना गाना के टाइटल के नाम हो नथुनिया। तो भाई बहुत ही ट्रेंडिंग में चल रहा बा गाना। और यही गाना के ट्रैक पर हम एगो नया गाना बना के अगला वीडियो लेके आए। तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके रखिए लो भाई ताकि जब ये वीडियो आवे तो आप सबके पास पहुंच जाए। तो ये जो खेसारी लाल जी के गाना पर हम गाना थोड़ा का गावे के कोशिश करत तनी आप सबके सुनावत तनी हम। हई दहाडू बजाडू जे चढ़ जाला हो
त केहू के नियत बिगड़ जाला हो। आ चली चिकना के काम है घुघुनिया प नोट बरसेला तोहरा नथुनिया प जब हिलावेलू कमर हारमोनिया प। भाई काल्हे ई गाना रिलीज भइल बा और 1 मिलियन पार हो गल बा व्यूज। लागत है इहो गाना बवाले मचाई। त आवे के हमनी नाम वाला अंतरा बा तुम सुनाओ तनी देखी में नाम बा हमर अपन जुड़ले बानी। सुन बालिस्टर के तनु सुनर रही घर में लगाई हो तब काहे जाता रे मरदा दोसर पल भाई हो। एकरा के 2 बेर गावे के बा। आपन नाम देखी जे सिंगर बनी भैया आपन नाम कहाँ जुड़म जहाँ मर्दा लगोले बनी। देखिए हम फिर से अपने नाम लगा के गावतानी। सुन बालिस्टर के तनु सुनर रही घर में लगाई हो तब काहे जाले बालिस्टर दोसरे पल भाई हो। ऐसे मतलब आपन नाम जोड़ लेम लो और ताकि आप राइटर के तो नाम रहबे करला और सिंगर के भी नाम रहेला। तो आई सुनाओ तनी एकरा आगे। हाँ रोज बदल ताबे समहिया झूठो करे रखा भारी मकहिया के सब तिनिया के रखल है बसैया। आप सबके बता दिले बानी कि गाना कैसे लेवे के बा। तो जाई लोग टेलीग्राम पर और ये गाना के ली और एकदम रियाज करके बढ़िया से गाम जा। और नया गाना जे भाई के लिखवावे को हुई बिल्कुल फ्री लिख ले हम गाना और लिखवावे को हुई तो भाई टेलीग्राम पर एक बार मैसेज कर दिया कि हमरा नया गाना चाहिए नया धुन के चाहिए हम लिख के प्रोवाइड कर दो। तो हम आशा करतनी कि भाई लोग के वीडियो अच्छा लागल हुई। अगर अच्छा लगा तो एगो लाइक ठोक देवे के। अब भाई जे सिंगर नहीं खे भाई वीडियो देखत आड़े तो भाई जे भी रहुआ घर परिवार चाहे रिश्तेदार में जे भी दोस्त भाई बा वहाँ शेयर कर दी सिंगर लोग के लगे ताकि वो लोग के भी हेल्प मिल जाए। तो आप सब चैनल के सब्सक्राइब करके रखिए और फिर लेके आ रहल बनी हम एगो नया सॉन्ग खेसारी लाल जी के अगला वीडियो। तो हम दिल से आप सबके धन्यवाद करे के चाहतनी हमरा के टाइम देनी इतना। दिल से धन्यवाद। लव यू।